कोरोना ल लेके सरकार लिहिस निर्णय, प्रदेश म बंद होही स्कूल, कॉलेज अउ आंगनबाड़ी। ऑनलाइन परीक्षा क्लासेस ऊपर विचार, होली बर बनाए जाही अलग गाइडलाइन। मुख्यमंत्री भूपेश बघेल सरकारी कर्मचारी मन बर करिस बड़का घोषणा। कहिस, सातवां वेतनमान एरियर्स के तीसर किस्त कुल 360 करोड़ रुपया के करे जाही भुगतान। 1,81,000 सरकारी कर्मचारी मन ल मिलही फायदा। छत्तीसगढ़ ल स्वच्छता म तीसर बार देश म नंबर 1 बने म सीएम बघेल जारी करिस स्वच्छता एंथम। प्रसिद्ध बॉलीवुड गायक अउ संगीतकार शंकर महादेवन देहे हे आवाज। नक्सल प्रभावित क्षेत्र दंतेवाड़ा किरंदुल के मोहित सिन्हा प्रदेश ल करिस गौरवान्वित। गेट के परीक्षा म हासिल करिस नौवां रैंक। छत्तीसगढ़ म आम आदमी पार्टी लगाही विधानसभा वार पोस्टर, जेमा हर विधानसभा बर होही अलग मोबाइल नंबर। पार्टी के विचारधारा ले सहमत व्यक्ति नंबर म संपर्क कर सदस्यता लेके जुड़ सकत हे पार्टी ले। राजधानी स्थित बूढ़ापारा धरना स्थल म बठेना गांव के एक परिवार के पांच लोगन के मौत ल लेके राज्य सरकार के उदासीन रवैया के खिलाफ भाजपा शहर जिला रायपुर ह दिस एक दिवसीय धरना। पूर्व जिला अध्यक्ष अशोक पांडे कहिस, पूरा प्रदेश म लचर हो चुके हे कानून व्यवस्था। लोकसभा सांसद राहुल गांधी वर्चुअल रूप ले राजीव गांधी किसान न्याय योजना के तहत आयोजित कार्यक्रम ल संबोधित करत कहिस, किसान, गरीब अउ मजदूर मन के मदद करे म छत्तीसगढ़ सरकार हे सबले आघू। तीन कृषि कानून के वापसी अउ न्यूनतम समर्थन मूल्य ऊपर कानून बनाए के मांग ल लेके 26 मार्च के करे गए हे भारत बंद के आह्वान। 26 नवंबर ले शुरू होए किसान आंदोलन ल 26 मार्च के हो जही 4 महीना पूरा। प्रदेश के मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी करिस बंद के समर्थन।